प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। देखिए दीदी चल रहे हैं चर्चा के ओर और गुरुदेव के चर्चा कर रहे हैं ममता दीदी। और शांति बना के बढ़िया से चर्चा सुनिएगा दीदी, बहुत सुंदर चर्चा करेंगे। और कथा चर्चा सुनना है तो पूरा सुनना है दीदी, अब अधूरा सुनिएगा तो अधूरे में रह जाइएगा। पूरा सुनिएगा दीदी तो तुमको ज्ञान होगा और गुरुदेव दया करेंगे। तो चर्चा देखिए ममता दीदी गा रहे हैं, कह रहे हैं चर्चा, और दीदी भैया सबके सुना रहे हैं। और खूब बढ़िया प्रेम भाव से दुलार से खूब सुनी है और लाइव करी है दीदी, यही हमर संस्कार करी है। तो चर्चा है दीदी, देखो कैसे है। एगो भाग आ एगो कुभाग हलखिन, तऽ भाग आ कुभाग दुनू भाय हलखिन। तऽ भाय हलखिन तऽ भाग लड़े कि हम बड़ा ही आ कुभाग लड़े कि हम बड़ा ही। तो दोनों भाई में दीदी लड़ाई करथन खूबे। भाग कहे कि हम बड़ा ही आ कुभाग कहे कि हम बड़ा ही। तो कहला कि एकर फैसला कौन करतक भाई, जब दोनों लड़ता ही ह कटता ही ह मरता ही ह कि हम बड़ा ही, तू कह कि हम बड़ा ही, हम कहे कि हम बड़ा ही, तो एकर फैसला कौन करतन भाई। तो कहाँ चलल जाए फैसला करे लागी, तो भाग आ कुभाग चल गए कहाँ, ब्रह्मा विष्णु भीर। ब्रह्मा विष्णु भीर चल गए भाग आ कुभाग। तो ब्रह्मा विष्णु बोले कि बड़ा तू बहुत भाग से आज हमर अगना में अयला हे भाग आ कुभाग, जे का बात है जे सुनाबऽ हमरा। तो भाग आ कुभाग कहलन कि हे ब्रह्मा विष्णु महेश, तोरा भी अयली है हम काहे लागी फैसला करे लागी। तो कि कौची के फैसला है, तो कि भाग कहे कि हम बड़ा ही आ कुभाग कहे है कि हम बड़ा ही, तो हमर दोनों भाई के फैसला कर द। तो ब्रह्मा विष्णु कहलन कि ई फैसला हमें न करबो, ई फैसला करथुन शिवलोक में शंकर भगवान करथुन। शिवलोक में चला और हे शंकर भगवान तोरा फैसला वही कर देथुन। तो ब्रह्मा विष्णु अभाग कुभाग चारों भाई मिल के और चल गए शिवलोक में शंकर भगवान भीर। तो शंकर भगवान बैठा रहे कमलास पर, तो हुआ पहुँच गए सब चारों भाई। शंकर भगवान बोले कि बहुत भाग के बात है कि भाग आ कुभाग आओ ब्रह्मा और विष्णु सब भाई आए हैं, का बात है। तो भाग कहलन आ कुभाग कि भैया हम तोरा भी रही है फैसला करे, एगो तो हमको फैसला है जे भैया हमको कर दीजिए। तो का बात है भाई, तो देखिए बात तो यही है कि भाग कहे कि हम बारह ही और कुभाग कहे कि हम बारह ही, तो हमर एकरे फैसला कर दा। हे शंकर जी भोलेनाथ, हम यही फैसला के चलते हमने दोनों भाई मरते ही या कटते ही। तो शंकर भगवान कहलन कि ई कौन बड़का बात है भाई फैसला करना, हम तो इसको क्षण भर में फैसला कर देंगे। जब इतना दुनिया के हम रक्षा करते हैं, देखभाल करते हैं, जीवन देते हैं, कर्म देते हैं, सब कुछ सब चीज़ के देते हैं, तो ये बड़का बात नहीं है, चलिए हम फैसला कर देते हैं। तो ब्रह्मा और विष्णु और शंकर भगवान और भाग और कुभाग पांचों भाई वहाँ से चल दिए। तो चल दिए तो एक ठो बेचारी बहुत गरीब थे, बहुत गरीब, इतना गरीब ना कि एगो कुटिया में बेचारी गुजारा हलक। तो बेचारी गुजारा हलक तो एक ठो बड़का आदमी, बहुत बड़ा आदमी हलक, बहुत बड़का आदमी कि 14 कोस के ओकर राज हलक, 14 कोस के ओकर राज हलक। और ओकरे ही बेचारी काम कर हलक। आओ काम करके बेचारी जीवन अपना पालन कर हलक। और एक ठो ओकरा पास में बेटा हलक, बेटा हलक तो वही बेटा अपना ओकरा ही गाय गाय गौरी करे, भैंस गोरू खिलावे, ओकरे ही अपना बेचारा खाए पिए, ओकरे ही से चाव दाल लावे, अपना जीवन के प्रतिपाल करे बेचारी। तो ब्रह्मा विष्णु शंकर भगवान अभाग कुभाग चल गए वो गरीब के कुटिया में। आ जाके कुटिया में ब्रह्मा विष्णु जाके बैठ गए। तो बेचारी के लालसा लग गए। कि हाँ भाई, हमार अगना में एलन है भाई 5-5 गो साधु जी, तो ओकरा हमरा स्वागत करना एकदम जरूरी है। हमर घर में रहे चाहे मत रहे, बाकी हम बाबा के भोजन कराएंगे जरूर। तो बेचारी के मन में तो लालसा लग गई दीदी कि हम बाबा के भोग लगा के खूब बढ़िया से खिला पिला के और बाबा के हमें घर से चला देही। बेचारी पानी देलक, गोर हाथ धोवैलक, बाबा कहलन कि बैठा बाबा, हमरा जे बना हबा ना जे हम तोरा भोजन खिलेबा, हमरा तो पाले कुछ ना हबा बाबा कि तोरा हम खिला सकली है, नीम के रोटी खिला सकली है, हम तो गरीब आदमी ही बाबा, या 5-5 गो बाबा आके बैठिए गया है तो हमरा स्वागत तो करना जरूरी है। तो बेचारी देखो श्रद्धा कितना ओकरा लालसा लगल बाबा के भोजन खियावे लागी। बेटा के कहलक कि ये बेटा तू रजवा ही जा ही ना कमा करे, जो ओकरा ही से पाव भर आटा मांग लेती हल ना बेटा, तब बाबा के रोटी बना के खिला देती हल। कहला कि मैया जाइबू तो देथुन त ना, तो कि दे देथिन, जाही ना मांगमी ना दे देथिन। बेचारा माई के कहल पर चल गलक राजा ही मांगे आटा। राजा साहेब सुनैलक, राजा के कहलक कि मालिक जे हमर घर में 5-5 गो साधु जी आयल हखिन, जे मैया हमर 5 किलो आटा मांग के हे रोटी बना के खियावे लागी, जे दे देथिन ना मालिक। मालिक इतना खिसिया के पहला के राज में राजा हलक कोई के बात न मानल, गरीब आदमी के समझबे न कर हलक। जे कहलक ना रजवा कि मारम झापर से ना कि मुँहे फूल जात, जे जब कमाए हैं अब मजूरी लेके चलिए जाही तो फिर कुछ मांगे अली हैं, जे आटा हमरा ही ना हो। ये बेचारा इतना जोर से रोलक, इतना जोर से रोलक ना कि अफार के पूरा रोलक रोलक। जे मलकिनिया सुनलक रोवाई, तब मलकिनिया सुनलक रोवाई तो कहलक ए बेटा जी तू काहे ला रोते है? तो कि देखने ना मालकिनी जे मालिक से मांगली आटा ना, जे हमरा बहुत जोर मारला दौड़लन। तो कि ले ली है बेटा कुछो? तो कि हाँ मालकिनी ले ली है एगो झोला है। तो कि लावे ना झोलवा, ला भर दिए झोलवा ना, देखते उतना लेके चल जिए। वो बेचारी भर झोला आटा भर देलक औ भर के औ बेचारा के दे देलक के हो न जतू बेटा इतना में? तो कि हाँ मालकिनी हो जते इतना में। तो बेचारी लेके गेलक, बेचारा आटा लेके गेलक। तब कहते हैं ओकर मैया कि ये बेटा आटवा तो लीही अली, कम से कम बनीवा ही से पाव भर मीठा ली थी ला मांग के बेटा, ते मीठा रोटी बाबा के खिला देती है, जे कौची खैती निमकवा रोटिया हो जे अच्छा लगता है। कहला कि मैया बारी बोलथिन के पैसा कौड़ी दे ही है ना, आ ऐसी पेठावे ही पैसवा दे तो पैसवा से लई बऊ। तो कि बेटा हमरा पाले पैसा ना है बेटा, जाए ना पाव भर दे ना देते हो मांगमी ना। गेलक बेचारा माई के कहल पर मीठा लावे बनिया ही गेलक। कहलक कि ये मालिक जे हमर मैया पाभर मीठा मांग के है, जे हमरा ही साधु जी आयल हखिन 5-5 गो, जे मैया हमर कह के कि मीठा रोटी बाबा के खिला देबै। जे बनीमा इतना जोर बोललक, इतना जोर बोललक, कहलक कि मारम झापर से ना तो मुँहे फूल जात, जे मगनी के यहाँ मीठा लेवे अयले हैं, जे पैसा लेके अयले हैं। लेकिन ना मालिक पैसा ना लेके अयले, जे मैया भी पैसा ना है। तो कि ना होता ना देबो मीठा। मालकिनिया ओकर देखलक कि पूरा रो रहलक है। कहलक का बेटा काहे ला रोते हैं? तो कि मालकिनी देखू ना तन मीठा मांगली है ना, जे मीठवा ना देलखिन है, बहुत जोर से बोललखिन हमरा, जे हमरा बहुत रोवा अयलक। तो कि लैली है बेटा कुछो? तो कि चिमकी लैली है। तो कि ला चिमकिया में एक चिमकी मलकिनिया मीठा दे देलक। तो औरत जात के दीदी बहुत माया है, औरत में इतना माया है ना दीदी कि क्षण भर में पघिल जैबू आ क्षण भर में ओकरा दे देमहू, कि बहुत बहुत माया लगतो औरत जात के, इतना मैगारू औरत जात होवे है दीदी। तो बेचारा मीठा तो ली अयलक दीदी, आ ला के माई के देलक। तब देखू कौची कह रहे ओकर मैया सुनू, ओकरा मन बढ़ल चल जा रहा धीरे धीरे कि खूब बढ़िया से भोजन बाबा के खिलाऊं, मन बढ़ल जा रहे है दीदी। तो कहते कि ये बेटा मीठवा तो लीही अली है, आटवा लीही अली, तेलिया से तेलवा ली थी ला बेटा, तब पुआ छान के खिला देती हल बाबा के। आ बेचारा फिर मुरझा गेलै। कि तू मगनी के कहाँ हिलावे मैया, तो कोई मगनी के ना दे, बड़ी बात कहा है, तू कहाँ ही ना खिला दे, बहुत बात कहा है मैया, बहुत बात सुन के लावे ही तोरा। तो कि जाने बेटा अबरी भर जो बेटा, तोरा बात कहू चाहे लात कहू, बाकी अबरी भर मीठवा मांग के ला दे बेटा, तेलवा ला दे बेटा, बाबा के पुआ छान के खिला देबै। तो दीदी माई के कहल पर चल गेलक तेलिया ही तेल लावे। कहलक कि चाचा तेल हवन त हमरा पा भर तेल दे दा, हमरा ही 5-5 गो बाबा आयल हखन जे भोजन करा लगे मैया हमर कहले कि पूरी छान के खिला देबै, बाबा के भोजन खूब बढ़िया से करा देबै। कहलक कि पैसा ले ले हैं, त कि ना ले लिए चाचा, त कि ना ले ले त मगनी के तेल तोरा मिलता, जे तो पैसा लेके आओ तो देबू तेल, जे मगनी के ना देबू। कहला कि चाचा जे हमरा पास पैसा ना है चाचा, जे कहाँ से ले, जे बहुत गरीबी हालत है चाचा, जे हमरा कम से कम पा भर तेल दे दा, जे हम गोर पर रहियो। जे बहुत लइकवा इतना जोरा फाड़ के रोलक, इतना जोरा फाड़ के रोलक कि फिर अंत में देखलक मलकिनिया कि बेचारा बहुत रो रहले है। औरत जात कहला कि कौची होल बेटा, काहे ला रोते हैं? तो कि देखो ना चाचा से मांग ली पा भर तेल, तो बहुत चाचा दौड़लखिन मारे लगी, जे हमरा 5-5 गो साधु आयलखिन मलकिनी, जो ही तेलवा हम मांगे लिए बाबा के बना के खियावे लगी। तो कि लैले हैं ले, तो कि हाँ लैली है, लोटा एगो लैली है। तो कि लावा लोटवा, उ लोटा में भर लोटा तेल भर के और दे देलक। आ बेचारा तो तेल जुटा देलक, आटा जुटा देलक, मीठा जुटा देलक। तो लोर घोरलक, जरना लेलक, जरना लेलक त लोर घोरलक, लोर घोर के आ बाबा के भोजन खिलावे लगलक पुआ छान छान के बाबा के। जब भोजन खियावे लगल तब बाबा ओकरा ही 4 दिन अड्डा गिरा देलन आ उनका ही से जैबे न करथन बाबा। और बेचारी खिलैते खिलैते अंसा गेलक, न जरना ओरिया है आ न पुआ के लोर ओरिया है आ न तेले ओरिया है, कुछ ओरिया ही न रहलक है। जब जहाँ ब्रह्मा विष्णु शंकर भगवान पहुँचलखिन तो वहाँ ओरिया के बात है, वो तो साधु के रूप में हखिन हुआ बैठल। तो बेचारी खिलैते खिलैते दम अंसा गेलै कि बाबा हमरा से तू चल जा, जहिया से तू हमरा ही आयला है ना बाबा, जहिया से हमर काम धाम सब छूटल है बाबा, जे काहे ला हमरा आयला है हमरा ही। कहला कि तोरा कोई दिक्कत हौ बचिया? अरे लोर हइये हौ, जरना हइये हौ, रोगन हइये हौ, तो तोरा कौन दिक्कत हो कि तू हमरा भगा रहलही है? तोरा कुछ होतू दिक्कत तो तू हमरा से कही है, तोरा हम जिमैबौ। कहले कि बाबा राजवा ही जाही, कुछ कुछ काम करे जाही बाबा, तू कहते कि ना आवा है, आ 4 दिन से तोरे ही लगल ही, तोरे सेवा टहल में लगल ही बाबा, जे अब हमरा ही से तू चल जा। कहले कि देख सुन एगो बात हमर। कोची कहूँ बाबा? अरे गौवा में कोई राजा उजा हाउ? कहले कि बाबा के बात, ये गौवा में तो इतना बड़का आदमी राजा है कि 14 कोस के ओकर राज है। त कि ओकरा बेटी उटी हाउ एक आध गो? त कि बाबा के बात, बेटी तो ओकर है कि रोज गंगा स्नान करे जा है, रोज शंकर भगवान के पूजा करे है, और डेली जा है गंगा स्नान करे, डेली गंगा स्नान करके आके और शंकर भगवान के पूजा करे है बाबा। तो कि ओकरा कुछ परन उरन है, कुछ माने कहा है कि हम फलना लड़का से ब्याह कराम, करोड़पति से ब्याह कराम, चाहे और कोई लड़का से शादी कराम, जे हो रहा है कुछ जाना ही बात है। तो कि बाबा हम बात एगो जाना ही, तो कोची जाना ही? तो कि ओकर बेटिया के परन है ना बाबा कि जे ब्रह्मा आ विष्णु के आ शंकर भगवान के आ भाग कुभाग के जे अंगना में खड़ी कर देतै, ओकरे वही लड़का से हम शादी करबै, जे ओकरा परन है बाबा। तो कि जे बात? तो कि हाँ। ओकर बेटवा के कहलक कि बेटा जो सुन, जब गंगा स्नान करे जैतू ना राजवा के लड़किया आ ओने से लौटतौ तो कहिए ओकरा कि हमरा से शादी करमे। उ कौची बोला हौ? कहला कि बाबा हमरा बचे देती बाबा, ओकरा कहबी शादी करे था, ई बाप रे बड़का घर के लड़की बाबा, हम ना ई सब बात कराइयो, जे हम से तू चल जा बाबा, हमरा ही मत तू रहा, जे हमरा जेहू जमाना कमैते खैते जेहू हमरा तू बंद कर देबा, जे ना होती बाबा। तो कह रहे जान रे हम ही ना, अरे हम बचावेंगे, तू जाओ। बाबा के कहल पर गेलक ओकर बेटा आ राजा अथी राजा के लड़की अयतल गंगा स्नान करके बीच राह में मिललक। कहलक ये रानी जे सुन न एगो बात सुनब? तो कोची कहाँ है का? तो कि हमरा से बियाह करमू? कहलक कि बाप रे बाप, देख तो छोटा जात है आ बड़का बात कर रहलक है, ई करोड़पतिये में हाथ मिला रहलक है। जी कि हमरे ही कमा खाए, हमरे से ही शादी करतक। बात कितना बड़का बात बोललक। तो उ तो ओकरा तो मन में एकदम खौफ सम गेलै, बोखार ओकरा अगली बोली सुन के कि ऐसे कह देलक हमरा, कैसे ऐसे कह देलक। आ उ जाके खटवास पटवास रजवा के लड़किया ले लेलकै, न खाय न पिए। फिन गेलै, अयलै फिन लड़कावा, कहलै कि बाबा कहलखिन कि कुछ बोललो हल? तऽ कि बाबा जरिकवा बोलले है बाबा, तो ऐसने ऐसने हमरा कामे करऽ जे जरिकवा हमरा बचे देतै बाबा। उ हमरा कहलक कि जो अबरी भर जो, अबरी फिर जो आ कहिए कि हमरा से शादी करबा। तू कहतौ का जनी कि हम करबौ, तऽ कहिए कि हम ब्रह्मा विष्णुके ला देबो, तऽ हमरा से बियाह करबा जे कहिए। कहलक कि आँय बाबा, तऽ ब्रह्मा विष्णुके कह देबै कि ला देबो, तऽ हम कहाँ से लेबै ब्रह्मा विष्णु शंकर भगवान, हम कहाँ से लेबी बाबा बताबऽ। तू ऐसा ऐसा लूर सिखा रहल है हमरा बाबा, तऽ हमरा बच देती बाबा? करहरवा खान के हमरा भर देती, ओकरा में ना रह देते हमरा, जैसने से तू लूरे हमरा बता रहा है। कहल कि जाए ना रे, हम है ना, हम सब बचावेंगे, तू जाओ। फिर बेचारी गेलक, कहलक कि जाए दही, ओकरा लूर ना हले, तो उतने भर उ बोल के रह गेलै। फिर बेचारी गेलक गंगा स्नान करे, और गंगा स्नान करके लौटते हलक ना, तो फिर रास्ता में मिल गेलक। तऽ कहलक ये मलकिनी, सुनो ना, एगो बात कहियो तोरा से। तऽ कि कह, कोची कहाँ है? ओकरा तो गोसा आइए ले बड़ल, कोची कहाँ है? तऽ कि जे हमरा से शादी करमू? कहलक कि मारबू ना झपरबा से तऽ मुँहमा फूल जैतौ, जे चिड़ै हमरा उठा के पटक देबो ना कि मरिए जेबे करमे, जे हमरे ही खा है, हमरे ही कर है, तो हमरे से तू बियाह करमी? कहले कि देखा मलकिनी, एकदम झूठो ना कहते, एकदम सच्चा बात कर रहलियो, हकीकत बात कह रहलियो तोरा, जे हमरा से बियाह करबा कि ना करबा, जे हमरा से बियाह करबा कि ना करबा? जे कहलक कि बारहमा विष्णु कला दो, तऽ हमरा से शादी करबू? कहलक बेचारी गोसा में बोललक कि हाँ, जो बारहमा विष्णु के लिए अबे ना, तऽ तोरा से हम शादी कर लेबौ। उतना कह के बेचारी हुआँ चल गेलक। आ ई लड़का आ गेलक घरे। अब एहू लड़का कहलक कि ओकरा साथ में हम ई बात बड़का बात बोल देली है, अब कैसे ई बात के होता कहल। आ उ जाके रजवा के लड़की आ बेचारी खटवा से पटवा से दम ले लेलकै कि अब हम कहा ही मैया बाबू से तऽ ओकरा बचे न देतै, तरहारा खान के ओकरा भरिए देतै। आ ऐसन बड़ा बात बोललक है कि हम सब कोई से कह न सकली है। फिर अंत में गेलक मैया उठावे कि बेटी, तू जब से तू रोज जा हले गंगा स्नान करे, तो बढ़िया से घरे आवा हले, खा हले, पिया हले, आ ई 3-4 दिन से तू न खाइत है, न पियत है, न बढ़िया से रह रहले है, आ तू खटवास पटवास ले ले रहे से कौची रे? तू हमरा बताओ बेटी, जे हमरा बताओ, अंत के हाल हमरा बताओ, तोरा कौची होलो? कहला कि मैया, जे तोरा कहबू तऽ ओकरा तू बाचे ना देमही, जी एक गो लड़का है, तो कौची होलो तो बताओ। तऽ कि उ जे उ गरीब घर के लड़कवा हालू ना, अपना ही कमा खा हालू ना, जे उ हमरा 3-4 दिन से टॉर्चर दे रहलो है रास्ता में, आ हम टॉर्चर के तारले जा रहली है मैया। आब एक दिन आ मिलो है, तऽ कहते हो कि ब्रह्मा विष्णु के ला दो, तऽ हमरा से बियाह कर में। तो कहा कि मैया बाबू ना कि ई कौन बड़का बात है भाई, वो कह के ब्रह्मा विष्णु के लावे लगी? ताकि हाँ, कह के कि हम ब्रह्मा विष्णु के ला देबो, ताकि ब्रह्मा विष्णु के लाइए देते तऽ बियाह कर देबै, कोची बड़का बात? ये बड़का बात है? आ ना लेते तऽ ओकरा बचे लगी है, ओकरा जान मार देबी, ओ जे परी थोड़े रह देबी ओकरा। जे बेचारी के तो अब हुक्म पर गेलो, कहबो कि ठीक है, हम करेंगे लड़का से शादी। जाके नगर में ढिढोरा पिटा देलक, शादी करे लागी। स्वयंवर रच गेलक, राजा के लड़की के शादी है गरीब घर के लड़का से, जे बहुत गरीब लड़का है आ ओकरा से शादी होवे लागी है। भाई, कैसन लड़का है कि बरवा विष्णु के ला देती भाई, रोज कमा ले, खा ले। अब नगर के आदमी पूरा जुट गेलै देखे लागी कि देखै कैसन ओकर चेहरा लड़का के भाई, कि ब्रह्मा विष्णु के शंकर भगवान के ला के खड़ी कर ले। तो दीदी, ब्रह्मा विष्णु अब बेचारा एकदम थर थर काँप रहले है कि हमरा तो बचे ना देतै। बाप रे बाप, तरहारा हुआ राजा खानवा देलकै है, आ हम ब्रह्मा विष्णु के ना लेबी तऽ हमरा ना बचे देतै। अथी बेटा आ माई दोनों दम पूरा दम थरथरा रहलक है कि हमरा बचना मुश्किल अब हवा। जे काहे ला अयला हल बाबा हमरा ही तू, हमरा तू अयला कि हमर बेटा के तू फांसी दे देला, तू नहीं हल ना हमर बेटा के फांसी पड़ता खल। जे काहे ला वही से तू चल जा बाबा, जे तू काहे ला हमरा यहाँ अयला, जे कमा खा हाली हमें बढ़िया से रह हाली, जेहू आके हमरा हुरबंगे करके और फांसी के हमरा सजा देवा देला बाबा। बाबा कहलन कि अरे तू बच्चा तू चुपचाप रहो, सुशांति रहो, सब हम हल करेंगे, सब हल करेंगे, तू शांति से रहो। तो बेचारी के हुआ सुअमर रचा गेलो आ पूरा नगर में ढिढोरा पिटा गेलो आ तरहारा खाना गेलो दीदी लड़का के भरे लगी कि ब्रह्मा विष्णु के ना ला देतन ना तो यही तरहारा में भर देम। अब हियाँ से हो गलो हुकुम कि लड़का के अपना बोलाइए, हियाँ सोमर रचा गया और शादी के हियाँ पूरा टान पलान हो गया। और हुआँ से बेचारा अयलक, साधु जी कहलन कि अरे चलो बचवा, अरे हम है ना रे, तुम मत डराओ, हम है, हम बचावेंगे, तू डराओ मत। बाबा लेके ब्रह्मा विष्णु आ शंकर भगवान आ भाग आ कुभाग सब मिल के लड़का के लेके राजा के पास चल देलन। जब चल देलन हुआँ तो सब लड़का के मुँह देख रहलक है कि यही लड़का ब्रह्मा विष्णु के ला देते, नौकरवा है, एकरे ही कर हले खा हले। आ बेचारा तो थर थर कपड़ा ले है दीदी कि कैसे हमर का होत, हम तरहारा में भराम कि हमरा शादी होत कि कबची होत हमारा, अब तो हमरा बचे लाना है। तब बेचारा थर थर काँप रहा है। ब्रह्मा विष्णु कह रहलन है अरे तू हड़बड़ा रहा है काहे लगी, शादी हम करावेंगे तुमको। जब सिंदूर के बारी आ गेलो, सिंदूर देवे लगी तो कहको कि लो पीतल के थरिया हाथ में धरो आ तू राजा के लड़की के सिंदूर दो। बेचारा थरिया ले लेलक एकदम थरथरा रहलक है कि बाबा कैसे सिंदूर दिए बाबा, हमरा का कहाँ से ब्रह्मा विष्णु लई बाबा कि सिंदूर देवे कहूँ। तो कह रहा थरिया तू उठावो ना, उठा कर तू सिंदूर दो, हम हैं हम बचावेंगे। जब बेचारा सन हाथ में ले लक सिंदूर देवे लगी दीदी तो ब्रह्मा विष्णु प्रगट हो गए और शंकर भगवान आ भाग कुभाग पांचों भाई प्रगट हो गए ओजा परी आ अपन अपन रूप में चल आए, सब चलाए अपन रूप धारण कर लिए दीदी। और रूप धारण करके और बेचारा के शादी करवा दिए एकदम बड़का करोड़पति से कि 14 कोस के रात था उसको, बेचारी के बेचारा के आधा राज लिखा गया दीदी लड़का के। अब बहुत बड़ा आदमी हो गया और वही लड़का से शादी हो गया, 14 कोस के राज लिखा गया दीदी। देखिए कितना भाग बारा है। तो भाग कुभाग फिन कह रहा है ब्रह्मा विष्णु से कि ये तो बताबा कि तोरा भी हम फैसला कर आयली हल कि हमर फैसला कर, तो तू फैसला केकर कर देला, तू शादी केकर करवा देला, तोरा भी हम अयली हल फैसला करे आ तू हमर ना कर है आ तू एगो के तू शादी करके 14 कोस के राज लिखा देलू। तो ब्रह्मा विष्णु कहलन कि अरे सब तो ये परी हैं, तुमको यहू समझदारी नहीं है कि कौन बड़ा है कौन छोटा है। देखिए भाग है तो सबसे बड़ा है कि देखिए भाग से बेचारा के गरीब आदमी से के 114 कोस के राज लिखा गया आ तू कुभाग है तो तू छोटा है, तो कुभाग से कोई चीज़ आगे माहे नहीं कोई बढ़ता है दीदी। भागे बारा है, भागे से सब कुछ बारा है। तो हमार चर्चा यही रहलो दीदी और खूब बढ़िया से सुनिहा, प्रेम भाव से सुनिहा दीदी, ममता दीदी के चर्चा हवा आ बहुत प्रेम से सुनिहा दीदी और सब दीदी के प्रणाम करते ही हो। जय शंकर भगवान की जय।